स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव की ओर से। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक और शेयर कर दें। भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा शुभ विवाह। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ये फिल्म के लीड रोल में आप सभी के प्रमोद प्रेमी यादव, अंजना सिंह, आम्रपाली दुबे, चांदनी सिंह और भी बहुत सारा कलाकार नजर आई हैं। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बड़े रोशन सिंह और ई फिल्म के डायरेक्ट कैले बड़े आनंद सिंह। आप लोग के बता दी कि ई फिल्म के एडिटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा और ई फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच में बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज कैल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के प्रमोद प्रेमी यादव के आवे वाला फिल्म शुभ विवाह के फर्स्ट लुक पोस्टर और नाम कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ए फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक और शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी।